जिस्म जी बुए मां इन जो मतलब इहो नाहे तव्हां पंहिंजे हाइजीन जो ख्याल न पिया रखो। हर शख्स खे इहा बुए मुख़्तलिफ़ लॻंदी आहे ऐं इन जो सबबु बैक्टीरिया हूंदी आहे। अक्सर माण्हुनि खे बुए पसंदि नाहे हूंदी ऐं इहो ई सबबु आहे जो मार्केट में ख़ुशबू वारियूं बॉडी स्प्रेज़ मौजूदु आहिनि। पर जेकर हिननि बॉडी स्प्रेज़ खां सवाइ कुदरती तरीक़ा मिली वञनि त मसइलो हल थी वेंदो। जिस्म जी बुए पघर जी सूरत में थींदी आहे। असांजे जिस्म ते बैक्टीरिया मौजूदु हूंदी आहे। जॾहिं प्रोटीन्स टुटंदा आहिनि त पघर निकिरंदो आहे। ही उहे अंसर आहिनि जिन ज़रिए बॉडीअ मां बुए अचणु लॻंदी आहे। कुझु माण्हुनि खे इन बुए मां वधीक परेशानी हूंदी आहे ऐं कुझु माण्हुनि जे जिस्म मां मच्छीअ जहिड़ी बुए ईंदी आहे, पर ईअं नायाब मौक़नि ते थिए थो। इहे भाॼियूं जिन में सल्फर घणो हूंदो आहे उहे जिस्म में बुए पैदा करे सघनि थियूं। मिसाल तौर बसर ऐं थूम, जॾहिं त गोभी बि उहो मसइलो पैदा करे सघे थी। जेकॾहिं अव्हां खे साह खणण में मेवनि जी बुए महसूस थिए ऐं जिस्मानी तब्दीलियूं अचनि त इहा शुगर जी निशानी बि थी सघे थी, जंहिं लाइ अव्हां खे डॉक्टर खे ॾेखारणु घुर्जे। घरेलू टोटकनि जी ॻाल्हि कजे त फूदिने जो तेल अव्हां सिधो संओं इस्तेमालु करे सघो था। इन लाइ अव्हां खे इहो तेल पाणीअ में मिलाइणो पवंदो। इन तेल में 10 फुड़ा फूदिने जो तेल, 4 चमचा खोपरो, 4 चमचा सोडा विझी फ्रिज में रखी छॾियो ऐं जॾहिं ज़रूरत पवे त इस्तेमालु करो। ॿियो टोटको धाणनि जो आहे। अव्हां धाणनि खे पाणीअ में विझी उॿारे सघो था, जॾहिं त अव्हां जे साह जी बुए समेत मजमूई बुए ते असरु पवंदो। मकईअ जे दाणनि में एंटी ऑक्सीडेंट ख़ासियतूं हूंदियूं आहिनि ऐं अव्हां पंहिंजी बांह जे विच में इन्हनि दाणनि खे कुझु देर महिटे बुए ख़तमु करे सघो था। जिस्म जी बुए ख़तमु करण लाइ गुलाब जो पाणी इस्तेमालु करे सघिजे थो। इन जी स्प्रे करे सघिजे थी। लीमे जी खलुनि खे अव्हां जिस्म जी बुए वारियुनि जायुनि ते महिटे सघो था, या वरी हसास खल हुजे त उन खे पाणीअ में मिलाए इस्तेमालु करे सघो था। वॾेफ अव्हां जे साह जी बुए समेत जिस्म जी बुए बहितर करण में मददगार हूंदा आहिनि। हिक प्याली में थोरा वॾेफ विझी उॿारियो ऐं उन खे पी छॾियो। चाहियो त उन में माखी बि विझी सघो था। निम जा पन एंटी बैक्टीरियल, एंटी फंगल ऐं एंटी सेप्टिक हूंदा आहिनि। अव्हां इन्हनि जी पेस्ट ठाहे पघर वारियुनि जायुनि ते हणी उघी सघो था। पननि जो उॿरियल पाणी वात जी बुए ख़तमु करण लाइ इस्तेमालु करियो, यानी घुरड़ियूं करियो ऐं वेझण दौरान बि पननि जी पेस्ट पाणीअ में विझी सघो था।